बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जमात सगोरी कोई घणी तकरीर न कंदुसि जो माहौल अहिड़ो लॻो पियो आहे। मां तव्हांखे हिकिड़ी हदीस ऐं हिकिड़ो फर्ज़ुदा शरीफ़ नक़ुल ॿुधाईंदुसि। लंगर पोइ हलाए बाबा बीहो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हिकिड़ो सहाबी आहे हज़रत अबू तलहा अंसारी। हिकिड़े दफ़े नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में आयो। जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में हाज़िर थियो त जॾहिं उन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ियारत कई त उन महसूस कयो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुछ ॾींहंनि खां कुछ कोन वापरायो आहे ऐं कुछ न वापराइण जे करे जिस्म ते कमज़ोरीअ जा आसार आहिनि। ज़ाहिर आहे माण्हू जो 2-3 ॾींहं जेकॾहिं कुझु न खाए त जिस्म कमज़ोर थी वेंदो। उन महसूस कयो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे ते बुख जा आसार। ही त वरी अजीब रंग आहे। अल्लाह सभिनी खज़ाननि जूं चाबियूं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अता फरमायूं, पर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मिस्कीनी ऐं फ़क़ीरी पसंदि फरमाई। जॾहिं हज़रत अबू तलहा अंसारी रज़ियल्लाहु ताला अन्हु इहो महसूस कयो, उनखे दिलि में तकलीफ़ पहुती। घर आयो, घरवारी खे चई त कुछ आहे खाइण लाइ। घर में कुछ पियो आहे को अटो। उनजी घरवारी चयो त हाओ फ़क़ति 2 माननि जो अटो पियो आहे। सुभान अल्लाह। घरवारी खे चई जल्दी कर अटो गो मानी पचा ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ताम जी ज़रूरत आहे पाण करीमनि जे ख़िदमत में पेश कयो। उहा मानी पची। हज़रत अबू तलहा अंसारी रज़ियल्लाहु ताला अन्हु उहा मानी कपिड़े में वेढ़े करे हज़रत अनस रज़ियल्लाहु ताला अन्हु खे ॾिनई त वञ ही नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में पेश कयो। हज़रत अनस रज़ियल्लाहु ताला अन्हु जॾहिं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में आयो, उन वक़्तु नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद नबवी में वेठा ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबी सगोरा महबूबनि जी मजलिस में वेठा। सुभान अल्लाह। हज़रत अनस जॾहिं आयो अची सलाम अर्ज़ कई, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिसी फरमायो, अनस तोखे अबू तलहा अंसारी मोकिलियो आहे। सुभान अल्लाह। अर्ज़ कई हाओ या रसूल अल्लाह, उन तोखे मानियूं ॾेई करे असां ॾे रवानो कयो आहे। हाओ या रसूल अल्लाह। उन ॻाल्हि न कई, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण उनखे फरमायो। सुभान अल्लाह। फरमायो त अनस इहे मानियूं खणी वञ वापसि ऐं अबू तलहा खे चओ त असां तुंहिंजी दावत तुंहिंजे घर खाईंदासीं। सुभान अल्लाह। ऐं पोइ सुभान अल्लाह। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वेठल सभिनी सहाबनि खे चयो त अचो त हलूं, तव्हां जे भाउ अबू तलहा अंसारी तव्हांजी दावत कई आहे, हलो त उनजी दावत खाओ। सुभान अल्लाह। हज़रत अनस इहो बि ॿुधी वरितो। आयो घर, अबू तलहा अंसारी खे चई त अहिड़े नमूने सां आऊं महबूबनि जे बारगाह में हाज़िर थियुसि। महबूबनि ही पुछा कई, मूं ही अर्ज़ कयो, वरी महबूबनि फरमायो त अबू तलहा जी दावत उनजे घर खाईंदासूं। ऐं पोइ सभिनी सहाबनि खे चई त हलो त हलूं अबू तलहा अंसारी जी दावत खाऊं। हाणे महबूब पे अचनि था, सभु सहाबी पे अचनि था। सुभान अल्लाह। हज़रत अबू तलहा अंसारी वटि त ॿियो कुझु कोन हुयो, जेको अटो हुयो इहे 2 मानियूं पचाए महबूबनि जे ख़िदमत में मोकिलियूं, उन खां सवाइ ॿियो कुझु कोन हुयो। सुभान अल्लाह। पर ही सहाबी हो, अक़ीदो हुयोसि
त महबूबनि खे ख़बर आहे असांजे हाल जी। हाणे महबूबनि फरमायो आहे ऐं सभिनी साहबनि खे वठी अचनि था इंतज़ाम में पाण। महबूब आया सभिनी साहबनि समेत। सुभान अबू अल्लाह तलहा खे फरमायो उहे मानियूं किथे आहिनि? उहे मानियूं हाज़िर थियूं। फरमायो हाणे इन जी कुटी ठाहियो, भोर ठाहियो। सुभान अल्लाह फरमायो त घर में का गिह जी ज़री आहे? हज़रत अबू तलहा अंसारी अर्ज़ कयो, हा या रसूल अल्लाह, थोरो गिह आहे। सुभान अल्लाह फरमायो खणी आ। उहो गिह एतिरो हुयो जो हुन मां माने हिकु ॿिनि माननि खे माण्हू मखे सघिजे। पाण उहा कुटी कराए ऐं उहा गिह जा 2-3 कतरा उन में थांव में विझरायूं ऐं फरमायो हाणे हिनखे पाण में मिलायो जी पाण कुटी ठाहींदा आहियूं। सुभान अल्लाह जॾहिं उहा मानी माने कुटी ठाही वई त महसूस ईअं पियो थिए त हिन में काफ़ी सारो गिह पियल आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह फरमायो त हाणे 10 ॼणा ईंदा वञो ऐं बिस्मिल्लाह पढ़ी खाईंदा वञो। हिकिड़ा 10 ॼणा आया, खाई विया। सुभान अल्लाह पर जेका कुटी हुई थांव में जेतिरी हुई उहा ओतिरी जी ओतिरी। वरी ॿिया 10 ॼणा नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अबू तलहा अंसारी जे घर वारनि खे सॾे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण उन सां गॾु उहा कुटी वापराई। सुभान अल्लाह ऐं पोइ बि कुटी ओतिरी हुई। पोइ फरमायो अबू तलहा हाणे पंहिंजे पाड़े वारनि में बि इहा कुटी विरहा। सुभान अल्लाह ये नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत आहे, शफ़क़त आहे। ही बि तव्हां परेशान थी विया, एतिरी चुरपुर थी वई त अलाए छा थी वियो। हे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फैज़ आहे जेको हज़रत रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे हथां हिते पहुतल आहे। हज़रत रोज़े वारे जो लंगर आहे, खुटंदो कोन। तव्हां सां खुश नसीब आहियूं जो तव्हां असांजा हथ हज़रत रोज़े धनी रज़ी अल्लाह अन्हु जे दामन में आहिनि। सुभान अल्लाह ऐं जे खुश नसीब जा हथ हज़रत रोज़े धनी जे दामन में हूंदा वो न दुनिया में तकलीफ़ ॾिसंदो न आख़िरत में तकलीफ़। मलफूज़ात शरीफ में ज़िक्र आहे हिकिड़े दफ़े नबी हज़रत पीर साईं रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु वेठा त हिकिड़ी खखर पाण करीमनि जे दामन में अची वेठी। सुभान अल्लाह हिकिड़े फ़कीर कोशिश इहा कई त इहा परे हटाया, मथां टंगे विझे। हज़रत पीर साईं रोज़े वारनि उन फ़कीर खे झलियो, न फ़कीर न, ही खखर असांजे दामन में वेठी आहे ऐं जेको बि शख़्स, जेको माण्हू, जेका शइ असांजे दामन खे वठंदी आहे असां उनखे परे न कंदा आहियूं। सुभान अल्लाह हिनखे परे न कर। पाण परे थिए त उहा उनजी मर्ज़ी आहे, उनजो नसीब आहे, असां उनखे परे न कंदासीं। सुभान अल्लाह फ़कीर हाणे ही तुंहिंजा हथ हज़रत रोज़े धनी जे दामन में। सुभान अल्लाह इन दामन खे मज़बूतीअ सां वठ, इंशाअल्लाह अज़ीज़ इन जहान में बेड़ा पार, हुन जहान में बेड़ा पार। ही जेको रंग ॾिसो था अॼु, ही छाजी बरकत आहे? इहा इन जी बरकत आहे त हज़रत सूमर फ़कीर साईं, हज़रत अब्दुल हकीम फ़कीर साईं रहमतुल्लाह अलैहिमा इन्हनि हज़रत रोज़े धनी जी दामन मज़बूती सां पर सुभान अल्लाह निस्बत मज़बूत कयो। ही हुनजो रंग आहे। तूं बि इन्हनि अल्लाह वारनि खे ॾिसी इन्हनि जी ज़िंदगी पढ़ी, हज़रत रोज़े वारे जे हथ में दामन में मज़बूती सां हथ झल काबू कर, इंशाअल्लाह अज़ीज़ तकलीफ़ न ॾिसंदी। सुभान अल्लाह ऐं पाण इहो बि फरमायो, ही बि नकुल आहे। हिकिड़े फ़कीर हुज्जत करे हज़रत पीर साईं रोज़े वारनि जे दामन में हथ झलिया ईअं मज़बूती सां। सुभान फरमायो अल्लाह त फ़कीर न, असांजी दामन इहा कपिड़े जी न आहे, सुभान अल्लाह असांजी दामन
असांजी निस्बत आहे वो ज़िक्र आहे जेको असां तव्हांखे ॾिनो। सुभान अल्लाह। हज़रत रोज़े वारे सां निस्बत मज़बूत तुंहिंजी कीअं थींदी? तू निमाज़ क़ाइम कर, तू ज़िक्र क़ाइम कर, हज़रत रोज़े वारे जे तालीमात ते अमल कर, इंशाअल्लाह अज़ीज़ बेड़ा पार थींदा। अल्लाह ताला अमल की तौफीक अता करे। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला बाबा नगर लगायो, नगर लगायो। आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि आमीन, इलाहुल आलमीन। अल्लाह आमीन। कलाम पाक तिलावत थियल आहे, इलाही जेकी कुछ ख़ैर कयो वियो आहे मौला करीम सबके पंहिंजे बारगाह में क़बूल फरमा। इन सॼे अमल जो सवाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बारगाह में नज़राने हक़ीक़त पेश कर क़बूल फरमा। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वसीले सां तमाम अंबिया कराम जी बारगाह में पेश कर। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अहले बैत अतहार उम्महातुल मोमिनीन तमाम सहाबा ताबईन तबा ताबईन जे रूह के पेश कर। इलाही उनका जो सवाब सैयदना गौसुल आज़म रज़ियल्लाहु अन्हु, हज़रत मखदूम मोहम्मद इस्माइल रहमतुल्लाह अलैह, सैयद अब्दुल कादिर शाह आखिरी रहमतुल्लाह अलैह, हज़रत पी सिंह पटधनी बादशाह, हज़रत पी सिंह रोज़धनी बादशाह, हज़रत पी सिंह तजरधनी बादशाह, हज़रत पी सिंह बंगलेधनी बादशाह, हज़रत पी सिंह तख्तधनी बादशाह, हज़रत पी सिंह माफीधनी बादशाह, हज़रत पी सिंह कोटधनी बादशाह, हज़रत पी सिंह पगधनी बादशाह, हज़रत पी सिंह छठधनी बादशाह रज़ियल्लाहु अन्हुम जे रूहनि खे पेश कयो। हज़रत रोज़े वारे जे समूरी औलाद अजदाद जद्दाद जमात जे फुकरान खे इलाही ख़ुसूसन बिलख़ुसूस हज़रत सुमर फ़कीर साईं, हज़रत अब्दुल फ़कीर साईं, हज़रत फ़कीर साईं अब्दुल हकीम रहमतुल्लाह अलैह मां जे रूह खे पेश कयो। इलाहुल आलमीन पंहिंजे महबूब जे सदके में फ़कीर जा दर्जा बुलंद फरमा, जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम अता फरमा। इलाहुल आलमीन जेके भी असांजे आइज़ करे मिट माइट जान छॾे विया आहिनि सभिनी जी बख़्शिश फरमा। असां सभिनी खे आफ़ियत वारी ज़िंदगी ईमान वारो मौत नसीब फरमा। इलाहुल आलमीन असां सभिनी जे घरनि में ख़ैर ऐं बरकत अता फरमा। इलाही हज़रत पी सिंह सरदार जो ख़ैर फरमा, दरगाह शरीफ जमायत जो ख़ैर फरमा, महबूब जी पूरी उम्मत जो ख़ैर फरमा, मुल्क पाकिस्तान जो ख़ैर फरमा, पाक फौज ऐं गुर मुजाहिदन जो ख़ैर फरमा, महबूब जी पूरी उम्मत जो ख़ैर फरमा, सभिनी सुवालनि जा सुवाल पूरा फरमा। इलाहुल आलमीन सभिनी जूं हाजतूं पूरियूं फरमा। महबूब जे सदके असांजूं दुआऊं क़बूल फरमा। बिबरकत इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व आलिहि। फकीर साईं अल्लाह आमीन। अल्लाहुम्मा आमीन। अल्लाहुम्मा आमीन। अल्लाहुम्मा आमीन। अल्लाहुम्मा आमीन।